चाचा। हाँ, बता। एक ठन सवाल पूछंव? पूछ ना। अगर नी जानबे ना, त तैं मोला 200 रुपया देबे। हाँ। अगर जान जाबे ना, हाँ। ते तैं मोला 200 रुपया। हाँ, ठीक है, मंजूर है। हाथी कुआं में गिरही ते कैसे के दिखही? हाथी कुआं में गिरही ते कैसे निकलही? डबहर के निकलही पानी में। गजब बेइज्जती है। नहीं यार, नहा के निकलही, नहा के। अरे भाई, मर के निकलही। कैसे मर के निकलही? मरही तहाँ तो निकलबे से नहीं करे। अरे भाई, दूसर गाड़ी में निकालही ना यार। हाँ तो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? यही नहीं, अभी और सुनिए। तो गिरही तब घलो तो निकालही ना। तब निकल गे ना, बस। पास, ये सवाल पास हो गे, नहीं जानन हमन। अच्छा, 100 रुपया बस कट गे, 100 रुपया बस देबे। 100 में एक ठन अउ जीरो निकाल दे, 10 रुपया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।